नमस्कार भैया। एक साल में गाड़ी, घर, जमीन, रुपया, पैसा सब हो जाई। बिल्कुल रउरा सही जगह पर आइल बानी। लेकिन एकरा खातिर भैया करे का पड़ी? तो सबसे पहला बात बा कि रउरा इ वीडियो के एक मिलान से देखी। अगर रउरा तनिको भगा भगा के देखेम तो रउरा समझ में ना आई। तो एकरा खातिर भैया करे का बा कि समस्या के समाधान करे के बा। अगर आसान भाषा में हम कहीं तो कौनो परेशानी के दूर करे के बा। अब कौन परेशानी बा कि ओकरा के दूर कइल जाई? तो आई एकरा के बहुत बढ़िया तरीका से समझल जाओ। आज से भैया 20 साल पहले रउरा लोगिन देखले होखे कि अटैची चलत रहे। अगर दू चार सेट कपड़ा लाता चाहे कोनो भी चीज़ लेके कहीं जाए के बा तो अटैची चलत रहे, जौना के कि हाथ में उठा के अगर कोई आदमी एजा से दिल्ली जाता, पटना जाता, कहीं जाता तो रेलवे स्टेशन पर ओकरा के उ अटैची इतना भारी रहत रहे कि ओकरा के उठा के कंधा पे रख के तब आदमी स्टेशन पर जात रहे। थकान हो जात रहे, समझ जाए कि वो अटैची के ढोवत ढोवत। लेकिन ये अटैची से ही भैया हमनी के बुद्धि खुली कि हमनी के करे का चाही। तो देखी उ दुख के देखते हुए एगो सूटकेस कंपनी वाला का कइलस। हम उहे सूटकेस के बात करतानी जौन सूटकेस में 3 गो 4 गो 5 गो चक्का लागल रहेला, जौन की ओमे रउआ केतनाहू सामान भर दी आ ओकरा के रउआ आसानी से डुगरावत लेके चल जाई। उ हम सूटकेस के बात करतानी। तो कंपनी वाला का कइलस भैया, सूटकेस कंपनी वाला, कि उहे सूटकेस में 2 4 5 गो चक्का लगा दहलस। उ एगो समस्या के समाधान कइलस कि पब्लिक के कंधा पे ना ढोवे पड़ी, उ कहीं भी जाई तो खिंचले डुगरौले ले चल जाई। तो कंपनी वाला एगो समस्या के समाधान कइलस। अब वही दिन से देखी तो अटैची के कहानी खत्म। अब बताई, अब उस सूटकेस कंपनी वाला कम पैसा कमैले होई। अब हर जगह रउरा देखत होखम तो सूटकेस ही देखे के मिलत होई, अटैची के नामो निशान खत्म हो गइल। भैया उदाहरण के तौर पर है दूसर चीज देखी, रउरा खूब बढ़िया से एकरा के चिन्हत होखेम कि एगो हेडफोन ह गाना सुने वाला। अच्छा भैया, तो यहाँ से कुछ दिन पहले हई हेडफोन ना चलत रहे, एगो डोरी वाला हेडफोन चलत रहे, जौन की लगभग 1 मीटर के लंबा डोरी रहत रहे। ओकरा के कान में लगा के हमनी के गाना सुनत रहनी हसन चाहे बात करत रहनी हसन। तो ओकरा में कितना बड़ा परेशानी रहल ह कि 50 रुपया से लेके 100 रुपया 150 200 रुपया तक के ईयरफोन आवत रहल। बढ़िया कंपनी रहत रहल तो 150 200 250, और थोड़ा सा लोकल कंपनी रहत रहल तो समझ जाए कि 60 50 100 रुपया के अंदर में मिल जात रहल। तो का होत रहल भैया कि हर एक 2 महीना 3 महीना पर जहाँ मोबाइल में ओकर जोका फंसावल जाता, या तो वैजा से टूट जाई, न तो बीच में एगो सिस्टम देत रहला बटन जहाँ से दाब के फोन रिसीव करे वाला, या तो वहाँ से तार छोड़ दी। तो ई परेशानी के देखते हुए ई कंपनी वाला ई एगो ब्लूटूथ कनेक्शन करके नया हेडफोन बना के निर्माण कइलस। उ का कइलस, उहो समस्या के समाधान कइलस। तो ए बरा देखी हई सब 1000 1200 रुपया के आवता, आ पहले लोग 150 200 150 के खरीदत रहल। तो भले महंगा बा लेकिन एकरा में क्वालिटी बा, पब्लिक के परेशानी नहीं खे। तो आज लोग डोरी वाला ईयरफोन ना खरीद के आज लोग 1200 1300 1500 2 हजार तक के हेडफोन बा लोग आसानी से खरीदता। कंपनी वाला का कइलस, समस्या के समाधान कइलस। दूगो भैया हमनी के उदाहरण समझ लेनी सन। अब हमनी के आवे के तीसरा उदाहरण पर। अब रउरा लोगन के मन में ई ना लागे कि खाली उदाहरण काहे देताने, उदाहरण काहे देताने। भैया ई उदाहरण के ही बीच में छुपल बा उ सीक्रेट चीज, जौन की जानला के बाद अजीब लागी कि भाई ई चीज तो हमरा जानकारिए ना रहला। तो देखी भैया, आज से 20 साल पहले रउरा लोगिन के खूब बढ़िया से याद होई कि जौन बटन वाला मोबाइल नोकिया के, सैमसंग के, मोटरोला के, ना जाने कई गो कंपनी के फोन आवत रहल, जौन मोबाइल से खाली आदमी मात्र बात कर पाई और समझ जाए कि 2 4 शब्द आदमी कुछ रिकॉर्डिंग कर पाई। बस इहे एगो 2 गो 4 गो सुविधा रहल, दूसर कोनो सुविधा ना रहल। तो इहे परेशानी के देखते हुए कंपनी वाला का सोचलस, ई एगो स्मार्टफोन के निर्माण कइलस। ई स्मार्टफोन के बनौलस। उ का सोचलस कि उ मोबाइल से खाली बात होता, 2 4 शब्द रिकॉर्डिंग होता। हम कुछ ऐसा चीज बनाई कि जौन के पब्लिक के पूरा इंटरटेनमेंट हो जाओ, गाना देख ले, उससे फोटो खींच ले, वीडियो रिकॉर्डिंग कर ले, वीडियो बात कर ले, ये सब सारा सुविधा देलस। तो कंपनी का कइलस, एगो समस्या के समाधान कइलस, एगो परेशानी के दूर कइलस। आज हम रउरा पूरा भारत देश विदेश सारा लोग आज कहीं कहीं से कहीं लोग वीडियो कॉल पर बात कर लेता, मोबाइल में ही लोग हर एक तरीका के फिल्म देख लेता, मतलब दुनिया के सारा आनंद लोग मोबाइल पर उठा लेता। तो कंपनी वाला का कइलस, एगो समस्या के समाधान कइलस। तो बिल्कुल वैसे ही भैया हमनियों के कोनो ना कोनो समस्या के समाधान करे के पड़ी। अब रह गई बात कि अब कौन समस्या के समाधान करी। तो भैया रउरा जहाँ भी बानी, रउआ शहर में बानी, एकदम बूचड़ से बूचड़ देहात में बानी, चाहे रउआ गाँव में बानी, रउआ जहाँ पर भी बानी भैया ओइजा रउआ थोड़ा सा ढूंढी कि ओइजा के लोग के का परेशानी बा, समस्या का बा। उ परेशानी समस्या भैया हर क्षेत्र में हो सकेला, उ हर एक चीज में हो सकेला, हर एक धरती पर के आधुनिक चीज में हो सकेला। उ परेशानी रउआ ढूंढ सकतानी। आ उ परेशानी के अगर रउरा लगे उपाय बा
तो वादा के साथ कहतानी भैया रउरा इतना पैसा कोई ना कमा पाई। जैसे कि धरती पर जे भी समस्या के समाधान कइले बा उ सबसे एगो अलग पीस बनल बा और सारा दुनिया से एक तरफा उ एगो अलग पैसा कमैले बा। ओकर समझ जाए कि जितना शब्द कहल जाओ शब्द कम पड़ जाए। तो देखिए उदाहरण के तौर पर एगो बहुत अच्छा बिजनेस बा हमरा हिसाब से, और रउरा ओकरा के जब सुनेम तो कहेम कि हाँ बिल्कुल सत्य बात बा। जैसे देखिए कि बड़ा खैनी बहुत लोग खाए वाला बा। अब हम रउआ के नहीं कहत कि रउआ खैनी के बिजनेस करी। सबसे पहले रउरा अपन एरिया में समस्या ढूंढ ली, परेशानी ढूंढ ली, अगर मिल जाता तो ठीक बा, आ नइखे मिला तो खैनी वाला करी। आ इहो खैनी वाला नइखे करे के तो फिर रउआ ढूंढत रही, जब रउआ मिली तब रउआ अपन कर लेम। तो खैनी वाला में भैया मैटर का बा कि खैनी खाए के तो बहुत लोग खाता, लेकिन खैनी खा के लोग संतुष्ट नहीं खे। सब लोग खैनी बनावता खाता, ओकरा बाद में लोग कहता का यार का खैनी खिलौले बा, ओंठ काटता तो हई काटता तो हई परेशानी बा तो ऊ परेशानी बा। तो भैया खैनी एगो वैसन चीज़ बा कि जो लोग चिनौटी में रखता, तो सबसे पहले हमनी जैसन जितना छवारिक लोग बा उ लोग अपन माता पिता से, घर के गार्जियन से उ लोग खैनी छुपा के खाला कि भाई कोई देखे ना। अब कोई इतना बड़ा चिनौटी रखता, आजकल तो लोग पैंट पहनता एकदम टाइट, तो समझ जाए कि वो पैंट में दिख जाता कि हाँ भाई, अब घर के गार्जियन के पता चल जाता कि बेटा हमार खैनी खाता। ऐसे हम खैनी खाए के बढ़ावा नहीं देत कि लोग खैनी खाओ अपन शरीर बर्बाद करो, हम एक बढ़ावा नहीं देत। लेकिन हम कहे के का चाहतनी उ चीज़ के रउरा समझी। खैनी के साथे भैया बहुत बड़ी समस्या बा कि लोग खैनी खरीदता आ खैनी जैसा चाही वैसन मिलत भी नहीं खे, और खैनी से लोग संतुष्ट हो भी नहीं खे पावत। आ खैनी के साथे एगो बहुत बड़का बीमारी बा कि खैनी मिलाई, चूना मिलाई, तब ओकरा के लठत रही, तब ओकरा के खाई, आ इतना मेहनत कइला के बाद भी लोग के खुशी नहीं खे मिलत, लोग खैनी के शिकायत ही करता। तो एकरा में भैया करे का बा कि जौन खैनी बा भैया उ खैनी के चूना में डायरेक्ट ओकरा के बना देवे के बा। अब बनावला के बाद ओकरा के पुड़िया में पैक करके एकदम एक नंबर खैनी, एक नंबर क्वालिटी में, थोड़ा सा लालच नहीं करे के कि खैनी थोड़ा सा कम भर देम तो हमरा ज़्यादा आमदनी हुई। आमदनी के पीछे नहीं खे भागे के, ज़्यादा आमदनी के पीछे नहीं खे भागे के, ज़्यादा ग्राहक के पीछे भागे के बाद। चाइना वाला लोग का करेला रउआ देखनी अपना कि है, जब इंडिया में मोबाइल आवत रहे 1800 2000 रुपया में आवे बटम वाला मोबाइल, आ तुरंते चाइना वाला निकाल दहलस 800 1000 1200 रुपया में। तो चाइना वाला का सोचलस कि हमार ग्राहक ज़्यादा चाहिए, हमरा आमदनी कम चाहिए। जब ग्राहक खूब सारा मात्रा में हो जाए तो एगो ग्राहक से मात्र 1-1 रुपया आयल नू, अगर 1 करोड़ ग्राहक हो गए तो वह समझ जाए कितना आमदनी भई। तो अगर कोई भी व्यक्ति भैया अगर बहुत बढ़िया एक नंबर खैनी कोई कहीं से लावता, आउ खैनी के लोग मशीन द्वारा चाहे जैसे वो बना सकता ओकरा के मिक्स कर देता, बना देता कि माने ग्राहक उ खैनी के खरीदे आ डायरेक्ट निकाले आ डायरेक्ट ओंठ में दबा ले। तो ई एगो समस्या के समाधान हो गई। आखिर में लोग 5 मिनट 10 मिनट लठता नू, ओकरा पीछे लोग मेहनत करता नू, तो ई तो मेहनत करे से उ बच गई। और दूसरा में ओकरा बहुत जल्दीबाजी में हो गई, पुड़िया से निकलस, ओंठ में दबैलस, जो ओकरा आनंद चाहिए आनंद मिल गई। तो ई भी भैया एगो समस्या के समाधान लोग कर सकता अगर कोई करे के चाहे तो। हमार भैया कहे के मतलब ई नहीं है कि रउआ खैनी के ही बिजनेस करी, ठीक बा। हम बस रउरा के समझावे खातिर, बतावे खातिर एगो उदाहरण देनी है कि एमे भी एगो समस्या के समाधान कइल जा सकेला। तो रउरा लागता कि खैनी के बिजनेस करे के चाही तो रउआ करी, और रउआ लागता कि ना करे के चाही, कोनो और दूसर करे के चाही तो रउरा कोनो काम धाम में चाहे रउआ दुनिया के कोनो चीज़ में परेशानी ढूंढ ली। का परेशानी बा कि परेशानी से लोग एकदम परेशाने भई रहता, और परेशानी के रउरा दूर कर सकेनी तो रउआ बहुत अच्छा खासा पैसा कमा सकेनी। पोस्टर में रउरा इहे न देखनी है कि साल भर के अंदर में घर गाड़ी जमीन पैसा साल भर में सब हो जाई। तो बिल्कुल भैया सही हो जाई। अगर वह सबसे अलग बिजनेस करता नहीं तो ना हुई, एकदम हुई, ना के बातें नहीं है। आई भैया हम यही के साथ विदा लेता नहीं। नमस्कार, प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।